गोंदिया येथील सहाय्यक धर्मादाय आयुक्त हो होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि बीजू अंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय तांडा येथे निशुल्क नेत्र मोतीबिंदू तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे यामध्ये गावातील दोनशे लोकांनी तपासणी करून घेतली ज्या लोकांची शस्त्रक्रिया करायची आहे त्यांची शस्त्रक्रिया लवकरच मोफत होणार आहे ज्यांना चष्मे लागत आहेत त्यांना मोफत चष्म्यांचं वाटपसुद्धा करण्यात येणार आहे तर गोंदिया जिल्ह्यात सेवा पंदर निमित्त मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामार्फत गोंदिया जिल्ह्यातील भटक्या जमातींची वस्ती दलित वस्त्या जनजाती क्षेत्रे दुर्बल घटकांच्या वस्त्या या भागात नमो नेत्र संजीवनी अभियान राबवण्यात येत आहे या अभियानाअंतर्गत नागरिकांचे नेत्ररोग संदर्भात मोफत शस्त्रक्रिया व वा चष्म्याचं वाटप करण्यात येणार आहे तर यह शिवरा जास्तीत जास्त नागरिक ने लाभ घा आवाहन सहायक धर्मदाय आयुक्त दिशा पजई हम कार्यरत है सेवा दे रहे हैं और अभी हम मुख्य मुख्यमंत्री निधि योजना की तरफ से चे, असिस्टेंट चैरिटी कमिश्नर की तरफ से हमने ये कैंप ऑर्गेनाइज किया है आज टांडा में और यहाँ पे हमको काफी अच्छा प्रतिसाद मिला है और मैडम के उपक्रम से मैडम ने जिस तरीके से यहाँ पे अवेयरनेस प्रोग्राम किया और पब्लिसिटी किया उसकी वजह से काफ़ी पेशेंट्स काफी तादाद में पेशेंट आए ऑलमोस्ट दो पेशेंट्स को आज हमने एग्जामिन किया है और उनमें से ऑलमोस्ट सिक्सटी पेशेंट्स हैं जिनको कैटरेट का प्रॉब्लम है मोतीबिंद का प्रॉब्लम है उसके लिए हमने उनको सिलेक्ट किया है और अब मैडम की तरफ से उनको पूरा का पूरा अरेंजमेंट किया जाएगा किस तरीके से उनकी सर्जरी की जाएगी वो सब आपको आगे इन्फॉर्मेशन दी जाएगी इसके अलावा कुछ पेशेंट्स हैं जिनको चश्मे के नंबर की जरूरत है खासकर नजदीक की नज़र बहुत कमजोर है तो ऐसे पेशेंट्स को भी उनको लिस्ट बनाई गई है और वो भी उनको भी पेशेंट्स को सरकार की तरफ से इसमें वाटअप किया जाएगा चश्मे का जो कि यहाँ पर ग्राम पंचायत से ही मिलेगा काफ़ी जगह पे कैंप कर रहे हैं मैडम के अजय मैडम हैं उनकी तरफ से ये काफ़ी सारे पूरे ऑल ओवर गोंदिया डिस्ट्रिक्ट में कैंप्स हो रहे हैं ऑलमोस्ट हर जगह पे कैंप हो चुके हैं काफी अच्छा प्रतिसाद मिला है और आज का भी जो कैंप है मैडम के अंडर में हुआ है और बहुत ही अच्छा प्रतिसाद मिला है आ, सार्वजनिक स्वास्थ्य नन कार्यालय गोंदिया यांच्या तर्फे एकंदर पाच कॅम्प या अभियान अंतर्गत आम्ही अरेंज केलेले आहेत पहिला कॅम्प हा जांबूरवाडी येथे झालेला आहे त्यानंतर दुसरा कॅम्प सुख्री डाकराम इथे चक्रधर स्वामी यांच्या मंदिरात झालेला आहे आणि बी हॉस्पिटल व होमिओपॅथी कॉलेज यांच्या सौजन्याने इथे आज अदाशी तांडा येथे आम्ही हे केलेलं आहे आजच्या कॅम्पमध्ये टोटल दोनशे सहा पेशंट रजिस्टर झालेले आहेत त्याच्यापैकी काहींना मोतीबिंदू डिटेक्ट झालेले आहे आणि काहींना जे चष्मे लाग लागलेले आहेत ते मुंबईवरून येणार आहेत चष्मा जो आहे तो फ्रीमध्ये द्यायचं धर्मदाय आयुक्त कार्यालयातर्फे घोषणा झाली आहे त्याच्यानुसार ही संपूर्ण मोहीम कम्प्लीट झाल्यानंतर नंबरचे चष्मे मुंबईवरून येणार आहेत त्रास सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान ही मोहीम राबविण्यात येत आहे ग्रामपंचायत तांडामे ध धर्मदायक आयुक्त विजय हॉस्पिटल से अपना कॅम्प आया था और उसके थ्रू हमारे ग्राम पंचायत तांडा में 200 के लगभग अपने लाभार्थी चेकअप के लिए आए हैं और जिन लाभार्थियों को मोतियाबिंदु निकला है उनको ऑपरेशन उनका ऑपरेशन भी फ्री में होगा जिनों के नंबर चश्मे के जो नंबर अपने इसमें मिले हैं नंबरिंग उनको चश्मे भी फ्री से मुंबई थ्रू ही लाएंगे और अपने यहाँ ग्राम पंचायत तांडा में और एक कैंप रहेगा और वह चश्मे वाटअप किए जाएंगे से ही कैंप हमारे ग्राम पंचायत तांडा में हमेशा ही होते रहे और होना भी चाहिए न्यूज़ रिपोर्टर चेतन तास गोंदिया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा